कोनो हरिजन भाई का द्वार पर हुई तो भगवान जी ना जाए भगवान भाव के भूखाइल होखेले तो सुन ले कि नाथ भी न जात के भक्त जब बोलावेला तो दौड़ल चली आइले सबरी बेचारी रोज रहिया बहारी हो सबरी के जूठ बैर जाके रहू रख चली काहे खातिर भिखारी ठाकुर के नाम रुआ बदनाम करो इ तो चैनल के माध्यम बाटे सोशल मीडिया के जमाना बाटे एबरा के का करत तुरंत मीडिया पर हो जाता तो जब भोजपुरी के शेक्सपियर जरा नाम में लागल जरा के भोजपुरी के शेक्सपियर कहल गई जरा नाम में राय बहादुर के उपाधि लागल कलाकार लोग मलिक जी कहल वैसे भोजपुरी के महान हस्ती के नाम बदनाम ना करे के चाहिए और रौरा वैसा विद्वान व्यास बड़े बैस के लवा ए हो जागा जाननी जनक जी के धियासिया हिया के दोनहारा साई माई हजारों बार तो हम गौले हो खब मोबाइल पर बढ़लही बा ई राजू बाबा के रचना है गोपालगंज डंसी मठिया कहतनी कि शुरू भिखारी ठाकुर जी से और बंद भी भिखारी ठाकुर जी से हनुमान जी के जन भजन गौनी है वो राजू बाबा के रचना है कपिराई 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 तनी राम जी से देती मिलवाई लास्ट में भिखारी ठाकुर जी के वो गीत सुनाए नीचे ही से जाके प्रभु दारुण दुख वाक्य मती पहले हर जा पर कृपा राम के होई ता पर कृपा करे सब मालिक के जब कृपा हो जाला कैसन छुअबा माटी छुअबा सोना हो जाए अब मलिकार के कृपा हट जाला तो सोना छुअबा माटी तो दैबा के लिखल बावन जाला अरे दैबा के लिखल बावन जाला बबुआ तो आदमी का चतुराई आदमी का चतुराई दैबा के लिखल बावन जाला अरे आदमी का चतुराई से अरे आदमी का चतुराई तो लड़का के प्यास बूझे नहीं अरे लड़का के प्यास बूझे ना तो हलवाई का मिठाई
बीरवा एगो मारल गइले तो मौगा का मौगाई बात जगह पर बा बीरवा एगो मारल गइले मौगा का मौगाई से महाभारत में भीष्म पितामह वैसन आदमी एगो सिरखंडी का चलते मारा गइले वैसा नहीं होता। अब हमनी का विवाह कीर्तन